आओ गुरुदेव जी, आदरणीय राजहंस भारद्वाज जी बर एक बार जोरदार ताली हो जाए। और एकर शब्द संयोजन के पहली तो शंखनाद होना चाहिए। का होना चाहिए? शंखनाद होना चाहिए। वो हस्ती है जो हमर छत्तीसगढ़ ला राम नाम के कथा के दरिया में ऐसे गंगा नहा दिस। ये वो महान हस्ती है, राजहंस भारद्वाज जी बर एक बार जोरदार ताली हो जाए। पहले शंखनाद बजाहूं, फिर गुरुजी के आवाज निकालहूं। गुरुजी काय करबे, मास्टर के आघू में बड़ा दिक्कत होथे। चलो एक घाव। अब राजहंस जी के एक एक ठन हरकत, एक एक ठन आवाज ला सुनो। हाँसी त किसे हाँसथे। अब गाथे त कैसे गाथे? सत्संग के गंगा में नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी, कहाँ जाबे मथुरा काशी गा भैया, कहाँ जाबे मथुरा काशी। सत्संग के गंगा में नहा ले, कहाँ जाबे मथुरा काशी। ये सत्संग के गंगा हे दाई हो। ये सत्संग के गंगा हे दाई हो। राम कथा मंदाकिनी माने आपके ग्राम, जो सेलमती में माने खल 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 माने राम गंगा बोहात हे। चुप्पे बैठे हुए कहाँ जोरदार ताली बजे हो दाई हो। आदमी में, जीवन में आदमी के पास में घर हे, मोटर हे, कार हे, दुनिया भर के आराम हे दाई हो, जीवन में सत्संग नहीं हे। ये जान ले कि जीवन में जेकर सत्संग नहीं हे ना, ओकर जीवन में कुछू नहीं हे। राम कथा मंदाकिनी गलगल गलगल बहात हे आपके ग्राम जो सेलमती में। गोस्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा सुंदर ढंग ले किहिस दाई हो, एक घड़ी आधो घड़ी पुन आधो किया, और तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध कथे दाई हो। चलो एक बार जोरदार ताली हो जाए। लीजिए गुरुजी, अतकिच कहि के ये वाणी धन बड़े भैया मन कहात रहिस कि एक ठन गीत सुना दे करके, सुन ले, सुना देथों। काकरो नहीं पड़े। ले लो, हो गया भैया। आए? हनुमान। बड़ सुंदर लगिस गा भैया हो, एक बार जोरदार ताली हो जाए। चलिए बड़े भैया, अतकिच कहिथन गा, है नी? आप सब ला बहुत बहुत धन्यवाद। अउ गुरुजी, आप ला भी बहुत बहुत धन्यवाद जी, आप मन ला अपन छोटे बालक समझ के मोला अतिक बड़े मंच में आपके खुद के वाणी में बोले के मौका दे हो, एकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत साधुवाद। अउ चंद संत कहि के आप सब ला मैं विदा देहूं। मुसवा ला कहि देबे धान खाही रे, मुसवा ला कहि देबे धान खाही वो, ए दे धान खाही रे संगवारी मोर, बिन ताली के मोरे जान जाही, मोरे जान जाही रे संगवारी मोर, बिन ताली के मोरे जान जाही। आवाज निकाले बर तो बहुत अकन हे दाई हो, बस अतके कहि के आप सब ले मैं विदा लेथों। बोलिए लखन सिया रामचंद्र की।